जय धर्मेस। इन्ना नम्है तीज नारायण उराँव जो छोटा उमर नू हूँ, कम उमर नू हूँ नम्है समाज नू बहुत अच्छा अगुवाई नना लक्करस। और ईस गही अगुवाई गही माध्यम ती एन बआ चाहोन का इन्ना नम्है समाज ता होरमा आलर अपना सरना स्थान, सरना अड्डन अख़आ। इन्ना हूँ नम्है चाला आयो भाई गही, भाई गहरी माध्यम ती और बहिन गहरी माध्यम ती अक्कुन हूँ चाल चिई। नाम धर्मेस गही, चाला आयो गही चाल मिंजका कत्थन मान भेलू मा चिदत और आर गही मान सम्मान इज्जत मा नन्दत। और आर गही जो तेंगी आयो तो आ थोड़ा सा भरनी गुट्ठी मनी और आर तेंगा हेलरी तो आ कत्था गुट्ठी नाम महत्तम चिदत। और इसन नाम गलती एन्देर नन्दत का दूसरा समाज ता, अन्य समाज ता अगर बरनर, जैसे नम्है पंडितर गुट्ठी या दूसरे समाज ता आलर बरनर और दव दव कछनखरनर और अन्य कत्थन मेनर की नाम आर गही कत्थन बहुत इज्जत नन्दत और आरिन बहुत इज्जत नन्दत। लेकिन आर इन्ना नमन खड़नर, नुड़नर, बच्चियर, तमाम तरह की जुल्म नंजर और आर गही नाम विश्वास नन्दत। और इन्ना नम्है जो धर्म बहिन गर गुट्ठी, भरनी गुट्ठी मनी या चाला आयो खुद चाल चिअर की तिंगी अन्ने बहिन गरिन गुट्ठी नाम जुल्म नन्दत और अनाप सनाप तो जादू टोना, डायन बिसाही, भूत प्रेत, एन्ने अपशब्द नाम कछनखरदत। तो एन्ने नमा गे अपशब्द मल्ला कछनखरना, ताकि नम्है समाज ओन्टा धर्मेस गही खेड्ड मूली नू बरअर की चाला नू नाम हर बिफे, हर बिफे के नाम एन्ने बरओत और तेज उराँवस लेखा होरमर कत्था गुट्ठी तेंगोर, दव दव कत्था तेंगोर। और ईस गही माध्यम ती एन और भी संदेश चिआ बेद्दन कि इन्ना नम्है जो धर्म रई, आ धर्मन बिल्कुल पवित्र और सुंदर नन्ना की जरूरत रई। इन्ना जो जादू टोना, तंतर मंतर, डायन बिसाही, ई सब ती नमा गे उरुखना बहुत जरूरी रई। नाम इय्यम फसर कादत, बहुत पहले ती फसर कादत। इन्ना नमा गे सदा धर्म, सदा विचार, सदा ओन्ना मोख़ना, सदा अत्तरना, पुन्दुरना, हुरमी नम्है सदा और सदा और सदा मन्ना चाही। और जब एन्ने सदा सदा नाम मना हेलरोत, सदा सदा नाम पूजा पाठ ननोत, सदा सदा रओत, सदा सदा कछनखरोत, तो हुरमी ठीक मनो। और ई तेज नारायण उराँवस अपना संदेश ईर गही मझी नू तिंगियस, अदी के बाद नू अक्कुन ओन्टा नम्है समाज अगुवा सुखराम उराँवस असन तिंगा लगदस और बआ लगदस कि नमा गे नम्है समाजन एकासे ख़ोंड़ना चाही, एकासे दव नन्ना चाही, आ समाजन, नम्है समाजन तिंगा लक्करस। तो इन्ना बहुत जरूरी रई नमा गे, विचार से शुद्ध मन्ना रई, विचार हूँ रई, अदिन अच्छा सुना रई, नम्है मन नू गलत जो विचार उइकी रई, अबड़ा गुट्ठिन हटबार की नमा गे दव नन्ना रई। और एन्ने एन बआ चाहोन कि नम्है सरना अड्डा नू जो बरनर आरिन हूँ एन बआ चाहोन और जेतना भी इन्ना भगत भगताइन गही द्वारा जो अगुवाई नना लक्कन आरिन हूँ चाहोन का इन्ना डायन और बिसाही और भूत और प्रेत और टोना टानी और बहुत सारे जो अन्ने रई अन्ने काम नू नमा गे फसरना मल्ला। इन्ना सरना धर्म मनु आलारिन एन संदेश चिआ बेद्दन और बआ बेद्दन का नमा गे हुरमी चीजन इन्ना बदलाना रई और इय्यन ती उरुखना रई, उरुखका की बाद नू अपना शरीरन साफ नन्ना रई, अपना शरीर नू जो गंदगी नाम सजदत गुट्ठी अबड़ा गुट्ठिन साफ ननर की विचार से हूँ पवित्र मनोत, मन से हूँ पवित्र मनोत और नम्है शरीर तन ती हूँ पवित्र मनोत और होरमा नाम होरमा ती एड़पा नू हूँ दव लेखा रओत और होरमारिन इज्जत ननोत, हुरमी धरमन इज्जत ननोत, होरमा आलारिन, धरम आलर चाहे मन धरम आलर होरमारिन नाम इज्जत ननोत, सम्मान ननोत और नमा गे आसान रास्ता तरा और आसानी से काना की जरूरत रई। जब आसान रास्ता से नाम काला बेद्दत तो नमा गे हुरमी चीज दव और दव मन्नुम कालो, नमा गे ओन्टा प्रेम और प्रेम फैलानुम कालो और प्रेम रूप बनार की नमा गे दव समाजन दव ख़ोंड़ोर। इसीलिए एन चाहोन का अगर एन्ने तंतर मंतर भूत प्रेत गही या झाड़ फूँक गही जैसे नाम बहुत सारे बातचीत मन नन्दत, एन्ने चीज नुम उरखना रई। सरना धरमन एकदम पवित्र और सुंदर ननर की नमा गे नम्है ओन्ना मोख़रन पवित्र ननोत, नम्है रहना, रअदत अबड़ा गुट्ठिन पवित्र ननोत, नम्है कपड़ा गुट्ठिन अत्तदत मुदत अदिन दव ननोत, दव दव विचार ननोत, दव दव कत्था कछनखरोत, तो नमा गे ढेर प्रकार गही हूँ दुख मल मनो, तकलीफ मल मनो, समस्या मल मनो, नम्है हुरमी मन नुम रई, नम्है दव विचार नू रई, हुरमी कत्था नू रई, इन्ना कत्थन पवित्र ननोत तो हुरमी नमा गे पवित्र मनते रओ, मनते रओ। ई सरना अड्डा हिको, ई सरना अड्डा नू बहुत कम आलर बरआलियर, लेकिन इन्ना धीरे धीरे, धीरे धीरे इस्ता सरना अड्डा गही महत्तन अख़आलनर और तेज नारायण उराँवस लगातार अगुवाई नना लगदस और तेंगा लगदस, बआ लगदस। तो इन्ना नमा गे अख़ना रई और अख़ते हुए नमा गे सुंदर समाज निर्माण नना गे होरमर दव विचार से भला छल कपट मा रअना चाही। तो दगे एन इवंदम बअर की अपना कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस।